सबको हेलो, सबको हेलो, सबको नमस्ते, जय जोहार। खाना खा डरे दीदी? हाँ बहन, खाना होगे। बहुत बहुत ज्यादा आप मन के कमेंट आत रहिस हे कि दीदी वीडियो काबर नहीं आत हे करके, तो मैं कहूँ कि अभी तो वीडियो नहीं बना पात हूँ, तो चलो छोटे से लाइव कर लेथन करके, काबर कि लगभग एक महीना हो चुके हे, कोई वीडियो वगैरह नहीं आत हे। कारण आप मन ला पोस्ट के द्वारा मैं बताए रहे हूँ, और जेन भाई बहनी मन ला पता नहीं है तो आगे मैं बता दूँ आप मन ला। बहुत बहुत धन्यवाद, अभी तक आप मन ह जो है मया दुलार देत हव और जुड़े हुए हो मोर से, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो बहुत झन आ चुके हैं अभी, लगभग 16-17 झन। दिव्या महान, बहुत बहुत धन्यवाद बहनी, हमेशा तेहा कमेंट करथस अउ ऐसे ही सपोर्ट करथस लाइव में भी, बहुत बहुत धन्यवाद। जतना झन मन भी एकर आए हे, पहुंच चुके हमर लाइव में, सबला बहुत बहुत धन्यवाद। तबीयत ठीक नहीं है का? हाँ बहन, तबीयत ठीक नहीं है अभी। जैसे कि मैं ह बताए रहूँ आप मन ला पोस्ट म, वीडियो काबर नहीं आत करके, तो मोर पापा जी ह एक्सपायर हो गए, जेकर वजह से वीडियो नहीं डाल पात हूँ मैं अभी। अउ बस मम्मी यहाँ से अपन घर आ चुके हूँ। बहुत जल्दी कोशिश करूँ शायद नवरात्र में कि वीडियो डाल पाऊँ। तो I miss you so much दीदी, धन्यवाद बहनी, बहुत बहुत ड्रीम गर्ल, बहुत बहुत धन्यवाद बहन। अउ ऐसे ही मया दुलार आप मन बनाए रखथो ना, तो बहुत खुशी होथे। अउ बस अभी तबीयत ठीक नहीं है, बहुत ही कम समय होत हे मोर पापा ला गुजरे, जेकर वजह से बिल्कुल भी मन अच्छा नहीं लगे अभी, काबर कि आप मन समझ ही सकथव, ज़्यादा नहीं बोल सकूँ मैं ह। तो एकरे कारण से वीडियो नहीं आत रहिस हे। तो बार बार रोज ना कोई भी वीडियो में ऐसे कमेंट आत कि दीदी वीडियो काबर नहीं आत हे, का हो गए हे, का दिक्कत हे, ऐसे करके। तो मैं कहूँ कि चलो लाइव करके आप मन ला मैं बता देता हूँ कि वीडियो काबर नहीं आत हे। मैं बिना बताए एकदम अचानक लाइव आ हूँ, फिर भी 40 झन जुड़ गए ना, तो बहुत बहुत अच्छा लगत हे। तो अभी मम्मी यहाँ से बस में अपन ससुराल आ हूँ, ओकर बाद मैं कहता हूँ कि चलो आप मन के बीच जो है लाइव करथन करके। आए कुछ दिन हो गए हे, तो जल्दी जल्दी आप मन कमेंट कर सकते हो, काबर कि ज़्यादा समय लाइव नहीं रहूँ मैं, हाँ, है ना, थोड़ा ही देर रहूँ। कोई बात नहीं दीदी, आराम से, कोई टेंशन नहीं। हाँ बहन, आराम से ही करहूँ। और अभी का है ना, एकदम खाली हो जाथे, मतलब दिन भर वही वही ध्यान आथे, तो एकर वजह से अच्छा भी नहीं लगे। तो शायद अपन काम में लौटूँ तो मूड थोड़ा से अउ ठीक लगही। मेरी मम्मी की तबीयत बहुत ख़राब है, प्लीज प्रे। तो मैं भगवान से बस यही दुआ करता हूँ बहिनी हो, जतना बहन भाई मन जो भी जुड़े हे कि काकरो मम्मी पापा कभी कोई से दूर मत हो, बहुत बहुत लंबा समय तक साथ निभाए, काबर कि ओला खोए के बाद जो दर्द होथे ओकर से मैं गुजरत हूँ, मोला बहुत अच्छा तरीका से पता है। काबर कि कोई के साथ, दुश्मन से दुश्मन के साथ भी ऐसे नहीं होना चाहिए। और बहुत बहुत अच्छा से ओकर मम्मी पापा मन स्वस्थ मस्त रहे, बहुत लंबा उम्र हो सबके मम्मी पापा के, बस यही कामना है। तो मैं अपन पापा ल खोए के बाद बहुत बहुत ज़्यादा, आप मन ला तो पता है, लगभग एक साल पहले, एक डेढ़ साल पहले मैं अपन बेबी खो हूँ, ओकर बाद ये मोर पापा के खोए के टाइम आइस मोला। तो ऐसे है कि दुख ला उबर नहीं पात हूँ, बस दुख दुख है। तो का बताऊँ मैं आप मन ला, ऐसे लगथे। पर आप मन भी यूट्यूब परिवार हो, आप मन कहथो कि दीदी ते नहीं बतास, शेयर नहीं करस करके, तो बहुत सारा चीज़ ला छुपाथस करके। तो छुपाए वाली बात नहीं है, बात ये है कि अगर मैं ह यूट्यूब में डालत हूँ, जैसे कि जो भी हो है, वैसे तो मैं डाल भी नहीं पाऊँ, बहुत झन मन तो कंडीशन में भी बहुत सारा वीडियो वगैरह बनाथे। हाँ, कुछ कुछ वीडियो मैं बना हूँ, जेला मैं ह याद के रूप में रखना चाहत हूँ मोर पापा के, और बाकी इसे पब्लिक मोला नहीं लगे कि करना चाहिए। अगर लगे कभी आप मन ला भी कुछ पल ला शेयर करना है तो कर दूँगी मैं। बाकी वही है कि सबके अपन अपन सोच होथे, फिर लोग मन कही कि नहीं ये तो फिर सपोर्ट के लिए और पैसा के लिए ये सब करथे, तो वो सब मोला बिल्कुल पसंद नहीं है, आप मन तो जानत हो। तो बस लइका मन के अभी एग्जाम चलत घर में ही, बहुत चिल्लम चिल्ली होत हे, तो आप मन ला शायद सुनाई देत होही। तो वही बोलत रहूँ मैं ह कि अइसन सब पल जो रहिथे ना, वो सब ला डालना मोला उचित नहीं लगे, बाकी बहुत झन मन डालथे। हाँ बहन, बहुत बहुत तकलीफ होथे। पापा के और माँ के जो है रहना ही एक बेटी के लिए बहुत बहुत ज़्यादा जो है आप मन कह सकत हो खुशी होथे। कुछ भले मत मिले या फिर हम समय बिता पान मत बिता पान, पर हवे ना, ये बहुत बहुत बड़ी चीज़ होथे हमर मन के लिए। मैं कभी सोचे नहीं रहूँ कि ऐसे भी दिन आही। मैं हमेशा ये सोचूँ कि मोर पापा बहुत लंबा समय तक मोर साथ दे, बहुत बहुत, काबर कि मोर पापा बहुत हेल्दी, बहुत स्ट्रांग रहिस हे, बहुत ज़्यादा। तो फिर वही होथे ना, भगवान जो लिखे वो होना ही है, जो आए हे वो जाना ही है। तो मैं थोड़ा म्यूट करत हूँ, लइका मन चिल्लात हे। हाँ बहन, मैं हा बस ठीक ठाक हूँ। और देखो आप मन, एकरे कारण मैं लाइव नहीं कर पाऊँ, मोर घर के चिल्लम चिल्ली आप मन देख सकत हो। अपना ध्यान रखो। और हाय दी, हेलो दुर्गा बहन, हेलो सबला नमस्ते, सबला जय जोहार। और मोना सिन्हा, धन्यवाद बहन ज्वाइन करे बर। क्या हुआ था बहन आपके पापा को? तो मोर पापा ला लगभग बहन अभी से 10 साल पहले एक बार एक्सीडेंट होए रहिस हे, जेकर वजह से 1 साल बाद ब्रेन स्ट्रोक हो गए रहिस हे चोट के वजह से, तो ओकर ऑपरेशन होए रहिस हे ओकर ब्रेन में। तो वही फिर अभी ओला अउ दिक्कत आ गई रहिस ब्रेन में, फिर पैरालाइज हो गए और ब्रेन हेमरेज हो गए, जेकर वजह से नस ओकर सर के फट गए और चाक भी हमन नहीं बचा पाएन। डॉक्टर मतलब बोल दिस कि कुछ नहीं हो सकता करके। बहुत कोशिश करेन कि बचा लेन, बहुत कोशिश करेन, पर नहीं हो पाइस। जो भी है, मैं आप मन ला क्लियर बतात हूँ, काबर कि सबके जीवन में कुछ ना कुछ आथे, तो शायद आप मन भी जानत हो कि का होथे। तो बस वही है। और कितना पैसा मिलता है यूट्यूब से? मोला तो अभी कुछ भी नहीं मिले। यूट्यूब बहुत पैसा मिलथे मिलइया मन ला, काबर कि जेमन कंटिन्यू रहिथे अउ जेन मन हमेशा ध्यान देथे। मैं तो आप मन ला पता है कि ध्यान दे ही नहीं पाऊँ अपन यूट्यूब चैनल में, अउ कंटिन्यू कर ही नहीं पाऊँ, अउ ज़्यादा व्यू तो आए भी नहीं, व्यू के पैसा मिलथे। अउ मोर चैनल में आप मन देखत हो कि व्यू नहीं आए। पहली आत रहिसे तो थोड़ा बहुत, लगभग 4 महीना, 5 महीना, 7000, 8000, 9000 के लगभग आ जात रहिसे, पर अब तो बिल्कुल भी नहीं होथे। तो जो है क्लियर मैं आप मन ला बता देत हूँ, है ना, काबर कि कोई ला दुविधा मत रहे कि का मिलथे, कैसे मिलथे। दिव्या बहन बोलत हे, "दीदी मोला माफी देबे, मोला थोड़ा काम है लेकिन।" हाँ, नहीं बहन, कोई बात नहीं, कोई बात नहीं, मैं भी ज़्यादा देर तक नहीं रहूँ। देखत हूँ, आधा घंटा सोचे हूँ, अब जब तक मोर नेट चलथे, काबर कि लइका मन के एग्जाम चलत ना, तो ओमन ला स्टडी वगैरह भी मैं करवात हूँ, जेकर वजह से मैं थोड़ा आप मन बर समय निकाले हूँ। मैं कहूँ कि चलो मन अच्छा लगे आप मन से मिलके। आप एकदम अच्छे हो बहन, बहुत बहुत धन्यवाद बहन। जो अच्छा होथे ना, ओला सामने वाला भी बहुत अच्छा लगथे। तो आप खुद बहुत अच्छा हो, तेकर सेती आप ला सामने वाला पर्सन अच्छा लगथे। तो खड़ेना साहू ऐसे लिखे हो का, मोला समझ में नहीं आत हे। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के जो जुड़े हव, अउ जेन मन अगर चाहत हव कि कोई अउ जुड़ जाए अउ सब्सक्राइब करे मोर चैनल, तो आप मन शेयर कर सकत हव, काबर कि अभी तो वीडियो नहीं डाल पाऊँ मैं हा, जब भी डाल पाऊँ। वैसे वीडियो बने हुए हैं, कुछ कुछ वीडियो मोर पास जो है रखे हुए हैं पहले के, जो पापा के ये सब होए के पहले के वीडियो है, जेला मैं डाल ही नहीं पाया मम्मी घर जाए के कारण से। तो वहाँ जब मैं गई हूँ तो पापा के स्वास्थ्य बिल्कुल ठीक नहीं रहिस हे, और वहाँ जाए के बाद बिल्कुल समय नहीं मिल पाइस कि वीडियो डालूँ। मिस you दीदी, बाय बाय बहन। सब कोई अपन अपन ध्यान रखो, अपन अपन लोग लइका के ध्यान रखो, काबर के अभी के सिचुएशन आप मन जानत हो का चलत हे। और हाय दीदी, कैसे हो? मैं बिल्कुल ठीक हूँ बहन, आप मन बताओ, आप मन कैसे हो? आपके यहाँ के भैया जी का काम करथे? तो मोर यहाँ मोर जो पतिदेव है, वो गवर्नमेंट जॉब में ही बाबू है। तो हाय दीदी, कैसे हो? तो मैं बहुत बढ़िया हूँ बहन, और आप मन बताओ, आप मन कैसे हो सब कोई? तो लगभग मोला 11-12 मिनट हो चुके, आधा घंटा ही मैं लाइव रहूँ, जब तक आप मन जल्दी जल्दी जुड़ लो। क्या हुआ है सिद्धि, प्रीति साहू? मैं बालोद से ही हूँ, पर ना प्रॉपर गांव का नाम नहीं बता सकते, क्योंकि प्रॉपर गांव का नाम बताना सोशल मीडिया में मेरे को उचित नहीं लगता और घर से परमिशन भी नहीं है, इसलिए। तो बालोद से हूँ, आसपास बस बालोद से, क्योंकि बहुत नज़दीक ही है बालोद के, इसलिए मैं बालोद ही अपना एड्रेस बताती हूँ। क्या हुआ दीदी? तो प्रीति, शायद आप पोस्ट देखे होंगे बहन कि मेरे पापा नहीं रहे, जिसकी वजह से वीडियो नहीं आ रहा है। बहुत कमेंट आ रहे हैं ना, बार बार बहुत कमेंट कि दीदी वीडियो डालो ना, क्यों नहीं डाल रहे हो? तो वीडियो तो डालूंगी, पर थोड़ा अभी मन सही नहीं लग रहा है वीडियो डालने के लिए, तो इसलिए मैं बोली कि थोड़ा लाइव कर लेते हैं, आप लोग से बात कर लेते हैं, ताकि आप लोग तक भी मैसेज पहुंच जाए कि वीडियो क्यों नहीं आ रहा है, कब आएगा। तो मैं सोची हूँ कि माता रानी के आगमन के साथ साथ ही मैं अपना वीडियो भी चालू करूँगी, तो नवरात्र से शुरू करूँगी, ऐसे सोची हूँ। और आप लोग बताना क्या सही है नवरात्र से चालू करना। तो काव्या फिफ्थ में है, बाबू थर्ड में है। और हाय डियर, बाबा जी ब्लेस you. धन्यवाद बहन, बहुत बहुत धन्यवाद। हम लोग आपके सपोर्ट में है दी, प्रीति साहू। धन्यवाद बहन, बहुत बहुत धन्यवाद प्रीति। तैं तो हमेशा से साथ हस और आज भी साथ हस, तो बहुत बहुत खुशी होथे। मैं ये तो देखत हूँ कि मोर सब्सक्राइबर मन ना सच में बहुत खास हे, काबर कि बहुत सब्सक्राइबर ऐसे मिलथे यूट्यूबर मन ला कि बस के कि मतलब ओकर वीडियो वॉच करही अउ गलत सलत कमेंट करही, ताना दिही, बस यहीं तक रहिथे। पर मैं अभी तक देखे हूँ कि मोर सब्सक्राइबर जितना भी हे, हालांकि कम हे मोर सब्सक्राइबर, पर मोर बहुत बहुत स्ट्रॉन्ग सब्सक्राइबर मिले हे, जेन मन हमेशा मोर सपोर्ट करथे अउ बहुत अपन जो है मया दुलार ला बनाए रहिथे हमेशा। देखो, आप मन महीना भर हो गए मोर वीडियो नहीं डाले, फिर भी अगर आज आप मन 20-30 झन भी सकलाहो, 40-50 झन भी ना, तो मोर लिए बहुत ज़्यादा है। मैं बहुत ज़्यादा खुश हो जाता हूँ, पता है आप मन ला। तो राजेंद्र मिश्रा, दीदी आप सीजी में कहाँ रहते हो? मैं सीजी में बालोद में रहती हूँ। तो अच्छा, मेरा भी घर सीजी में है, ऐसे लिखे हो क्या? तो बढ़िया है कि आप सब मन सीजी से हो, बाहर बाहर से भी बहुत सब्सक्राइबर है मोर। और मैं खड़ेना से हूँ। अच्छा, आप खड़ेना से हो, बहुत बहुत धन्यवाद खड़ेना से जुड़े बर, है ना। तो बस पास पास से मोर बहुत झन ऐसे सब्सक्राइबर है, पर मैं प्रॉपर गांव के नाम नहीं बताऊँ, तो आप मन अगर जानत हो कि मैं प्रॉपर कहाँ से हूँ, तो मैं आप मन से भी अनुरोध करत हूँ कि ऐसे पब्लिकली ना गांव के नाम मत लिखो, काबर के मोर घर से बिल्कुल परमिशन नहीं है गांव के नाम ला बताना। आप मन समझ ही सकत हो, आजकल जहाँ अच्छा इंसान है सोशल मीडिया में, वहाँ बुरा भी इंसान है, जेकर वजह से हमला थोड़ा सतर्क अउ केयरफुल रहना जरूरी है। एकर वजह से मैं अपन गांव के नाम नहीं बताऊँ। तो जेन मन जानथे कि मैं कहाँ से हूँ, तो ओकर मन से भी अनुरोध है कि ओमन मत बताओ ऐसे सोशल मीडिया में। तो जय जोहार ममता दीदी, मैं भी बालोद, 6 साल, अब भिलाई में हूँ। अच्छा, भिलाई में तो हमारा बहुत परिवार है, आना जाना रहता ही। आपकी रेसिपी बहुत अच्छा लगता है, धन्यवाद बहन। और संगीता नायक, धन्यवाद संगीता। आप कहाँ रहते हो? तो मैं भी बालोद में ही रहती हूँ। कुसुम, मैं रायपुर से हूँ, तोर वीडियो अच्छा लगथे। धन्यवाद कुसुम बहन, मोर वीडियो ला पसंद करे बर अउ मया दुलार दे बर। तो जल्दी जल्दी से आप मन कमेंट कर सकत हव। ओकर बाद फिर अभी तो मोर बेटी बेटा के एनुअल एग्जाम स्टार्ट हो, बेटा के हो गए, बेटी के बस होने वाला है, फिफ्थ है तो 16 तारीख से। तो बस ओमन ला रिवीजन वगैरह करवाना है। अउ ओकरे सेती मैं कहूँ कि अभी वीडियो भी मैं नहीं डाल पाऊँ, काबर कि वीडियो ना सीधा डलही नवरात्र के टाइम में। अभी मन भी नहीं करे, जब से मम्मी यहाँ से आहो ना तो वही मन रहिथे दिन भर फोन करके बस बात करत रहिथों। समय जब भी मिलथे घर के काम से फुर्सत हो जाथों तो वीडियो वगैरह डाले के बिल्कुल भी मन नहीं करे। तो 28 झन जुड़े हुए हैं और अभी तक कमेंट। मैं कोई ल बताए भी नहीं हूँ, एकदम सरप्राइज लाइव में मन में बस सोचे हूँ कि चलो कमेंट आथे, कमेंट पढ़त रहूँ मैं, हाँ, वाईटी स्टूडियो से बहुत झन के कमेंट आत रहिसे, तो मन करिस कि चलो लाइव करथन, काबर कि वीडियो बनाए के तो कोई चांस ही नहीं है अभी। अब वीडियो बनाए के बाद फिर ओला एडिट कर, पोस्ट कर, तो बहुत समय चल देथे, अब उतना ना मन नहीं होथे। तो लाइव का है, तुरंत तुरंत ही जो भी बात करना है आप मन से डायरेक्ट लाइव बात कर सकते हो। तो ऐसे करके अगर आप मन कहू ना तो एक आध दिन टाइम निकाल के फिर से मैं लाइव आ जाहूँ। तो आपका हर रेसिपी बहुत अच्छा लगता है दीदी, नोटिफिकेशन मिलते ही देखती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन कि आप मन मोर वीडियो ला पसंद करथो, आप मन देखथो, मोले बहुत बहुत खुशी होथे, मतलब ये सब ला पढ़ के सुन के, काबर कि वैसे तो मोर व्यू बहुत ज़्यादा नहीं आए दूसरा यूट्यूबर के अपेक्षा, पर जितना भी आथे ना एकदम मोर रियल सब्सक्राइबर हे, और आप मन देखथो ये मोले बहुत खुशी देथे मोला। आप कुछ जॉब भी करते हो? नहीं, नहीं बहन, मैं कुछ जॉब नहीं कर रहा हूँ, काबर कि मोर पति देव, मतलब घर ला ही देखना मोर लिए एक बहुत बड़े टारगेट है, काबर कि आप मन ला पता है बहुत बड़ा फैमिली है मोर, बहुत बड़े परिवार है, और घर के काम बुता से ही मोर फुर्सत नहीं मिले कि मैं बाहर जॉब कर पाऊँ। यही सब कारण से मैं यूट्यूब ज्वाइन करे हूँ। एक टाइम ऐसे रहिस हे जब सब ड्यूटी चल दे, मैं अकेले हो जाऊँ, और बाबू और बेबी बहुत छोटे रहिस हे, तो मोला एकदम अच्छा नहीं लगे, ऐसे लगे कि कुछ करौं मैं हा। और शुरू से शादी के पहले भी मैं हा जॉब करत रहूँ, जेकर वजह से मतलब खाली बैठना अच्छा नहीं लगे। तो मैं प्राइवेट स्कूल में जात रहूँ पहली पढ़ाए ला, ओकर बाद फिर शादी हो गई तो लोग लइका आ गए, फिर कहीं जाना च नहीं हो, घर में रहना एकदम बोर लगे। तो मैं कहूँ कि चलो यूट्यूब ज्वाइन करथन, जेकर से थोड़ा से हमर समय भी बीत जाही, पता नहीं चलही। और बस मैं चाहत रहूँ कि रेसिपी मोर शुरू से करना पसंद रहिस हे, तो मैं रेसिपी के जरिए ही आगे बढ़े के कोशिश करे हूँ। अपन खाना पीना के कारण ही थोड़ा से फेमस हूँ आप मन के बीच में, तो एक खुशी देथे मोला। और जॉब के बात रहे तो मोर पति देव चाहे भी नहीं कि मैं जॉब करूँ, काबर कि वो कहथे कि जितना हमला आवश्यकता है उतना मिल जात हे, ओकर से ज़्यादा हमला जरूरत नहीं है। बस यही सोच है। ज़्यादा एकदम मतलब लोग लइका ला छोड़ के ज़्यादा कमा के भी का करबे, इससे ओकर सोच है कि बच्चा ला जो बचपन में चाहिए माँ बाप के प्यार, वो तो मिलना ही चाहिए। तो यही सब कारण है, बहुत सारा चीज़ ऐसे रहिथे जेकर वजह से हम नहीं निकल पान घर से, तो मैं कुछ नहीं करौं। Thank you दीदी रिप्लाई करने के लिए, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। आपकी सास कहाँ है? मेरी सास घर में ही है, अभी ये जस्ट खाना वाना खाई है और लेटने गई है। तो आपकी देरानी, देरानी क्या लिखे हो? आपकी देरानी संग है कि नहीं? मेरी सगी कोई देवरानी नहीं है। मेरी देवरानी मेरी बुआ सास की बहू है और मेरी सगी कोई देवरानी नहीं है। मैं अकेली हूँ और मेरा एक देवर है जो पैरालाइज है, जिसकी शादी नहीं हुई है। तो मैं आपको बताई हूँ कई सारे वीडियो में कि पूरा बॉडी पैरालाइज है, तो मेरी देवरानी नहीं है सगी। बालोद में कहाँ पर रहते हो? बालोद बस पास ही गांव है। हमारे उत्तराखंड जरूर आइए। जरूर, जरूर, जरूर करुणा बहन, आप तो शुरू से बहुत लंबा समय से ऐसे ही सपोर्ट बनाए रखे हो, तो बहुत अच्छा लगता है। आपका कमेंट आते ही मैं खुश हो जाती हूँ। तो बहुत लंबा समय से हमारा रिश्ता है और बहुत टाइम से आप मेरी वीडियो देखते हो, ये बहुत खुशी देता है मेरे को। और हाँ, आप सबके बच्चों का एग्ज़ाम स्टार्ट हो गया होगा और या फिर बहुत जगह तो शायद अब लास्ट भी होने वाला है, एक दो पेपर ही बचा हुआ है। मेरे बच्चों का तो स्टार्ट हुआ है, बेबी का नहीं हुआ, बेबी का 16 से है। तो अभी का समय ऐसा है कि बस बच्चों के ऊपर ध्यान दो और वीडियो वगैरह तो बनाने में, और जो अभी हुआ हमारे घर पापा जी का, उसके बाद से तो और भी मन होता ही नहीं है कुछ भी करने का। हाँ, दुर्ग में तो मेरे बहुत, पोटिया में मेरा घर है, बड़े पापा लोग रहते हैं और दुर्ग में मेरी बुआ सास भी रहती है, तो बहुत लोग हैं हमारे। मेरी दीदी भी रहती है, बड़े पापा की बेटी, तो बहुत लोग हैं हमारे दुर्ग में। मैं जाती हूँ ना, तो ऐसा होता है कि तुरंत गए और आए, रुकना तो होता ही नहीं है, बहुत कम। जब बच्चे नहीं आए थे तो हम जाते थे दोनों, तो रुक भी जाते थे। अब बच्चों के आने के बाद तो रुकना होता ही नहीं है, क्योंकि बच्चों को अगर छोड़ के काम से गए हैं तो रुक नहीं पाते, या फिर लेके गए हैं तो शाम तक आ जाओ, सुबह जाके, ये रहता है। मैं भी दुर्ग में, अच्छा, अच्छा, आपका दुर्ग में मायके है। आपको डांस आता होगा? नहीं, मुझे डांस नहीं आता, मेरी बेटी बहुत अच्छा डांस करती है। राजेंद्र मिश्रा, नहीं, मुझे डांस नहीं आता बिल्कुल भी, मैं झूठ नहीं बोलूँगी, मुझे बचपन से ही कोई इंटरेस्ट नहीं है डांस वगैरह में। राजेंद्र मिश्रा जी बोल रहे हैं। और चलो, 21 मिनट हो गया, आधा घंटा ही लाइव रहूँगी मैं, क्योंकि ज़्यादा समय तक नहीं रह पाऊँगी। तो जल्दी जल्दी कमेंट कीजिए, जो भी है आप लोग के मन में सवाल। और बहुत लोग ऐसे हैं जो लोग पता नहीं जानबूझ करके कुछ कुछ ऐसा कमेंट करते हैं, मैसेज करते हैं। तो यहाँ मैं बता दूँ, यहाँ हाइड हो जाता है, तो आप लोग ऐसा कमेंट मत करें। यहाँ हाइड होते जा रहा है, आप लोग जो भी कमेंट कर रहे हैं, गलत जो भी कर रहा होगा। यही मैं बोली थी ना कि जितने अच्छे लोग हैं ना, तो कुछ बुरे लोग भी हैं। तो इसीलिए बहुत सारा चीज़ ऐसा रहता है कि हमें नहीं बताना होता है सोशल मीडिया पर। तो यही सब कारण है। राजेश कुमार, हाय दी, हेलो भाई, हेलो भाई या बहन, जो भी, क्योंकि बहन ही होती हैं अक्सर कर मेरे वीडियो में। तो हेलो बहन, बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करे बर, और बहुत अच्छा लगत हवे आप मन ऐसे लाइव में जो है जुड़े हो। तो बिना बताए ही आ हूँ, फिर भी इतना झन जुड़ गए ना, तो बहुत अच्छा लगत हे। श्वेता नेताम जी बोल रहे हैं कि मेरा बेटा अभी आया है मेरे पास, नमस्ते बोलने को बोल रहा है करके, तो नमस्ते बेटा, और बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करे बर, है ना। तो हाय दी, हेलो, प्लीज रिप्लाई करो ना दीदी। तो वो वाला मैसेज ना जो आप किए हो, इसमें ना शो नहीं हो रहा था, इसलिए मेरे को इसमें देखना पड़ा। तो इसमें ये शो हो रहा है आपका जो मैसेज है वो। तो नमस्ते बेटा, बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करे बर, है ना। तो श्वेता जी, आप कहाँ से हैं? राजेश कुमार सूर्यवंशी, मैं आपका हर वीडियो देखती हूँ। धन्यवाद बहन, मोर हर वीडियो ला देखे बर। बहुत बहुत खुशी होथे जब आप मन ऐसे कमेंट करथव कि आप मन मोर हर वीडियो ला देखथव, सपोर्ट करथव। सच म जितना भी व्यू आथे ना, मोले बहुत बहुत जो है खुशी देथे मोला, काबर कि आप मन ह मन से सपोर्ट करथव। और बस धीरे धीरे करके सब गायब हो जाथे। 20 झन रहिस ना, 15 ही झन बच गे हो आप मन ह। तो जल्दी कमेंट करो, काबर कि हाँ, 25 मिनट हो चुके हे, ज़्यादा देर तो लाइव नहीं रह पाऊँ। और मैं कहूँ कि दोपहर में ना अभी, हाँ, 1:30 बजे हे, तो अभी सब जो है महिला मन ह फ्री होथे, और अभी थोड़ा आराम करे बर आथे, तो थोड़ा लाइव कर लेथन करके, ताकि आप मन भी मिल पाओ मोर से। और मोला भी मन रहिस कि आप मन से थोड़ा गोठिया बता ले, है ना। मैं भिलाई से हूँ दीदी। अच्छा, आप भिलाई से हो ना? अच्छा, ऊपर बताए थे ना। धन्यवाद श्वेता बहन ज्वाइन करे बर, और बाबू को भी बहुत बहुत धन्यवाद जो मोला हेलो करिस हे और ज्वाइन करिस लाइव ला। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। मैं ना बहुत दिन से सोचत रहे हूँ, कहाँ से हो दीदी, तो देवांगन सीटू है ना, तो मैं छत्तीसगढ़ से हूँ भाई, है ना, छत्तीसगढ़ बालोद से। तो मैं बहुत दिन से सोचत रहूँ, आप मन बताओ कि सही सोचत हूँ कि नहीं। तो मैं सोचत रहूँ कि लाइव कुकिंग जैसे आजकल बहुत ज़्यादा चलत हे, आप मन भी देखत हो, तो वो करौं इसे करके। तो आप मन सहमत हो का, बताओ जरूर से। काबर ना वीडियो डाले के तो बिल्कुल भी अभी समय नहीं हो पाते, तो जब तक या फिर जैसे भी हो पाही, मैं हा लाइव कुकिंग करे के कोशिश करहूँ। और जो भी आप मन ला लाइव दिखाए के कोशिश करहूँ, वैसे मैं सोचत हूँ। तो टाइमिंग का रखना चाहिए, का होना चाहिए, जो है आगे के जो मैं सोचत हूँ वो करना चाहिए मोला कि नहीं, टाइमिंग का होना चाहिए, आप मन बताओ जरूर। कौन से टाइम में आप मन फ्री रहो, तो मैं कोशिश करहूँ कि वो टाइम में मैं अपन बर समय निकाल पाऊँ, कम से कम एक वीडियो, ज़्यादा नहीं। तो बस ऐसे सोचत हूँ, ओकर अलावा भी का हो पाथे पता नहीं। सोचथन तो बहुत कुछ, पर हो कुछ नहीं पाए, है ना। आप मन ला तो पता हे, मैं सोचथों इतना ये करहूँ वो करहूँ, पर हो नहीं पाए, पूरा विपरीत होथे मोर जीवन में, ऐसे ही चलत हे। मैं का सोच रहे हूँ, अभी बहुत कुछ सोच रहे हूँ कि होली में इतना अच्छा अच्छा रेसिपी लेके आऊँ आप मन बर। तो एक छोटे से बढ़िया से मैं ह चूल्हा भी लेके आए हूँ कि होली में एकदम अच्छा अच्छा आप मन ला रेसिपी दूँ करके। ओकर बाद होइस का, जस्ट होली के पहले ही मतलब पापा के तबीयत खराब हे करके मोला फोन आइस, फिर वहाँ गेंव मैं हा। 13 तारीख से, 12 तारीख से मैं हा गे रहूँ मम्मी के घर, तो वहीं ही अभी तक मैं रहे हूँ और ये सब हो गए। ओकर बाद फिर यहाँ आए हूँ, तो ऐसे होथे, हम जो सोचथन वो नहीं हो पाए। तो होली वगैरह में सब वहीं रहे हूँ मैं हा। बहुत खुश हो गया वो सुनकर, पास में ही है। धन्यवाद बेटा। और दीदी, मुझे आपका वीडियो अच्छा लगता है, आपका रेसिपी देख बनाती भी हूँ। धन्यवाद बहन, वो रेसिपी देख के ते बनाथस भी। उसका एग्ज़ाम चल रहा है, 14 को फाइनल है। अच्छा, मेरी बेटी का 15 से स्टार्ट है और तो बाबू का तो दो पेपर हो गया है, अब बचे तीन पेपर और। अभी जब सब मम्मियों लोग का यही परेशानी हो रहा है कि बच्चों का एग्ज़ाम चल रहा है, तो बच्चों पर ध्यान देना है। और जस्ट अभी बाबू को पढ़ाई हूँ ना, उसके बाद फिर मैं बोली थोड़ा ब्रेक दे देती हूँ उसको भी और अपना भी थोड़ा ये काम कर लेती हूँ करके, क्योंकि क्या है, मैनेज करना बहुत ज़रूरी हो जाता है। अगर आप कुछ कर रहे हो, जैसे मैं सोशल मीडिया में हूँ, एक यूट्यूबर हूँ, है ना, तो बहुत ज़रूरी है कि मैं मैनेज करूँ समय को, आप लोग को भी थोड़ा समय दूँ और अपना, मैं तो सबसे पहले देखती हूँ कि बच्चों का जो भी है वो सब कुछ कर लूँ घर का, उसके बाद ही यूट्यूब पर या फिर वीडियोज़ पर ध्यान देती हूँ। तो यही रहता है। पर हाँ, सब ज़रूरी है। अगर आप लोग भी मुझसे जुड़े हो, मैं भी आपसे जुड़ी हूँ, तो ये भी बहुत ज़रूरी है कि आप लोग को भी बीच-बीच में पता चले कि मैं कहाँ हूँ, क्या कर रही हूँ, क्योंकि कमेंट बहुत ज़्यादा आ रहा था अभी कि दीदी वीडियो क्यों नहीं आ रहा है, बताओ, बताओ। तो वैसे तो पोस्ट कर दी थी, पर बहुत लोगों को पोस्ट शायद नहीं मिला। और अभी एक ये भी हो रहा है कि नोटिफिकेशन ना नहीं मिल पा रहा है आप लोग को। सब्सक्राइब किए हुए हैं, नोटिफिकेशन का भी बेल आइकन जो प्रेस किए हैं, फिर भी नहीं जा रहा है। बहुत लोग बोल रहे हैं कि दीदी हमें तो आता ही नहीं है। जैसे मैं वीडियो डालती हूँ ना, तो बोलते हैं, "दीदी इतना लंबा वीडियो क्यों?" तो मैं बोली कि कल ही तो और डाली थी। तो "नहीं दीदी, आपका नोटिफिकेशन नहीं आ रहा है।" तो ये भी दिक्कत है, पता नहीं क्या हो रहा है। ठीक है बहन, खाना खा लो, मैं भी ये दे 29 मिनट हो गया है, रखूँगी। अब देखती हूँ कितने लोग हैं, उसके हिसाब से जो है रखती हूँ, है ना। तो आप भी खाना खा लो, बाबू को भी खिला दो। और अभी बस दोपहर में वही मैं बोली ना, हम लेडीज़ों का फ्री टाइम है यही थोड़ा सा। उसके बाद तो फिर शाम से फिर शाम का तैयारी ये सब हो जाता है, तो उसमें तो बिल्कुल समय नहीं होती है। चलो फिर आप लोग बताओ, फिर मैं भी लाइव बंद करती हूँ, है ना। जोहार दीदी, नेहा रावत। जय जोहार बहन, बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करे बर। अभी मैं सोचत रहूँ रखूँ, काबर कि बहुत झन तो वैसे मैं बता के आते हूँ ना, तो शायद बहुत झन ज्वाइन कर पातिस। बहुत झन मन बोले भी रहिसे कि दीदी ते आबे ना तो बता देबे करके, पर मैं ह बता नहीं पाया हूँ, ऐसे ही आ हूँ। तो कैसे हो? मैं ठीक हूँ बहन, आप बताओ, आप मन सब कैसे हो? हाँ बहन, मैं ना अउ लाइव आहूँ ना तो बता के आहूँ, एक बार पोस्ट कर दूँ, ताकि जतना झन भी चाहथे जुड़ना, वो मन जुड़ पाए। देखत हूँ मैं हा कब आहूँ तेला। वैसे तो लगभग 2-3 साल बाद मैं लाइव आहूँ, वैसे मोला लगथे, है ना, बहुत लंबा समय हो गया लाइव आए। और जय जोहार दीदी योगिता, जय जोहार बहन, बहुत बहुत धन्यवाद लाइव ला ज्वाइन करे बर। जतना झन, 25 झन आगे फिर से, मैं सोचा जैसे रखूं करके ना, फिर से बढ़त जात हे। कैसे हो गया दीदी, तबीयत खराब था क्या? हाँ बहन, पापा का तबीयत खराब था, ब्रेन हेमरेज हुआ था उनको, पैरालाइज हो गया था पूरा बॉडी। तो वही मैं बता रही थी सबको कि क्यों वीडियो नहीं आ रहा है करके, तो बहुत लोग का कमेंट आ रहा था, तो इसीलिए आज लाइव की कि आप लोग को बता दूं कि अभी वीडियो नहीं आएगा कुछ टाइम, मतलब जब तक मुझे अंदर से अच्छा नहीं लगेगा तब तक नहीं बनाऊंगी, यही सोच रही हूँ। पर माता रानी आने वाले हैं, नवरात्र शुरू होने वाला है, तो नवरात्र में शायद वीडियो डालूं, ये मन है बस। और धन्यवाद बहन, मोर वीडियो सब ला पसंद आथे तो नेहा बहुत बहुत अच्छा लगिस हे कि मोर हिसाब से जो बने रहिथे आप मन ला अच्छा लगथे। बस मैं जो घर में बनाता हूँ, जो शुरू से ही मोला कुकिंग में थोड़ा इंटरेस्ट है, अभी से नहीं, शादी के बाद से नहीं, बहुत पहले से ही, जब पढ़त रहूँ तब से कुछ कुछ चीज जैसे कुकिंग करौं मैं हा, तो पापा ला बहुत बहुत ज़्यादा पसंद आए। खास करके मोर पापा ला मोर हाथ के कटहल बहुत पसंद आए। तो वैसे पापा बोले कि गोभी कटहल बहुत अच्छा बनाथस ते बेटी करके। तो पनीर बनाओ, पुलाव बनाओ, पहली मैं बनाओ, शायद मैं 8 क्लास से चालू कर दे रहूँ तो बनाना। तो बहुत, सबसे ज़्यादा ना मोर पापा तारीफ करे, तो आज बहुत ये लगथे कि वही नहीं है आज मोर बीच करके। तो हर चीज में आजकल मोर पापा आ ही जथे, जैसे मैं कोई बात करत हूँ ना तो पापा हम घुसना ही है, ऐसे हो जथे। तो बस तब से थोड़ा से कुकिंग में इंटरेस्ट आ गया और बस मैं कोशिश करे हूँ कि आप मन के बीच शेयर करना चाहिए। जो चीज़ अगर हमारे अंदर है वो दबा के रखना सही नहीं है, तो अगर शेयर करता हूँ, अगर मोर वीडियो ला कोई पसंद करथे दो चार झन भी, तो मोला खुशी बहुत ज़्यादा होथे। तो मेरी माँ पिछले साल होली में हम सबको छोड़कर चली गई। मैं समझ सकता हूँ बहन योगिता, मैं समझ सकता हूँ कि का होथे ये सब चीज़ें तेला। एकर सेती ना मैं बहुत ज़्यादा डीप ये सब चीज़ में नहीं जात हूँ एकदम, मतलब मन अच्छा नहीं लगे बिल्कुल भी। बहुत ले दे के अभी हमन बस संभले हन, अभी भी नहीं संभले परिवार के मन ह, जैसे तैसे चलत हे सबके जीवन ह। काबर कि जीवन हे, जीवन ल तो जिए ल पड़थे ही। अउ बस यही है प्रकृति के नियम कि जो आए हे ओला जाना है, पर ऐसे जाना थोड़ा से ज़्यादा दुखदाई लगथे। अउ हमन तो बस यही चाहत हन ना कि हमर माँ बाप कभी कभी मत बिछड़े, बस हमेशा साथ रहे, पर ऐसे तो हो नहीं सके। हमेशा साथ तो कोई नहीं रह सके, हमन भी नहीं रह सकन अपन बच्चा मन के साथ हमेशा। जब तक जीवन है तब तक ही रह पाबो, या भगवान जब तक जीवन दे हे तब तक ही। बाकी कोशिश तो यही रहिथे, सोचथन भी है कि मैं तो बहुत बहुत ज़्यादा सोचा हूँ। मैं बस यही सोचा हूँ कि अभी मोर पापा रिटायरमेंट होए तो मोर पापा मतलब बहुत बहुत लंबा साथ दिही मोला, एकदम बुजुर्ग हो जाही, मोर बेबी के भी शादी होही, मतलब एक सपना रहा है मोर कि मोर बेबी के भी शादी होही, फिर भी मोर पापा रही, एकदम स्ट्रांग रहिसे। तो ये सब होथे कि हम बहुत कुछ सोच लेथन, पर होना वही है जो लिखे विधाता, बस यही है, है ना। तो दीदी मैं एक बॉय हूँ, ऑफिस वर्क, अच्छा। धन्यवाद देवांगन भाई, तेहा मतलब ऑफिस वर्क भी करथस अउ मोर वीडियो देख के सीखथस, तो ये बहुत बहुत ज़्यादा मोला खुशी देथे। अउ ना बहुत सारा ऐसे स्टूडेंट भी है, पहली तो वो भी ज़्यादा जब शुरू शुरू में वीडियो चालू करे रहेंव ना, तो हॉस्टल में रहे, पीजी में रहे ना, तो वो छोटे छोटे लइका मन ह जुड़े रहे मोर से, तो वो मन ह कहे कि दीदी बहुत अच्छा लगथे तोर वीडियो देख के, अउ हमन ह ना बस ऑफिस से आथन या फिर हमन कॉलेज से आथन, तो बस देख के हमन कुछ भी झटपट बना लेथन। तो एक साथ कैसे बनाना है चावल, दाल, सब्जी, ये सब के रेसिपी बता, इतना सारा कमेंट आए, तो समय के कमी के कारण मैं बता ही नहीं पाऊँ। पर बहुत झन ह कहे कि दीदी सिंपल तरीका से ते बताथस ना तो अच्छा लगथे। जैसे कि आज आप कहो कि आप ऑफिस वर्क वाले हो, फिर भी मोर वीडियो ला देख के आप बना लेत हो, तो बहुत बहुत ज़्यादा खुशी होइस मोला। वो दिन याद आ गे जब पहले ना लइका मन के कमेंट आए, पीजी वाले लइका मन के मोर करा। तो पहले एकदम ज़्यादा एक्टिव रहे हूँ मैं, हाँ, लगभग 7 साल तो हो ही गे मोला यूट्यूब में, अभी 7 साल हो ही गे, तो शायद आठवां साल भी स्टार्ट हो जाथे, ऐसे मोला लगथे। तो सबसे जब कोई रिहिस नहीं है छत्तीसगढ़ में बहुत महिला में, तो तब से मैं शुरू करे रहे हूँ। बस कोशिश करे रहे हूँ कि लेके जाऊँ अपन हुनर ला, और जितना मैं जानता हूँ आप मन के बीच में शेयर करूँ करके। शायद बहुत झन के मैसेज ना शो नहीं हो पात, तो आप मन क्षमा करहू ना। अगर आप मन ना कुछ ऐसे वर्ड के यूज करत हो जे हा यूट्यूब के खिलाफ है, तो शायद वो शो नहीं हो पाही। तेकर सेती आप मन सही साफ सुथरा लिखहू ना, तभी शो हो पाही। काबर कि अभी यूट्यूब में ना बहुत बहुत सारा नियम ऐसे आ गए हैं, जेमे अगर आप मन कुछ भी ऐसे वर्ड यूज करहू तो बिल्कुल भी आप मन के मैसेज शो नहीं होए। तो एकर सेती बढ़िया आप मन हा जो लिखना है सही से लिखो। चलो फिर, कतना, 36 मिनट हो गए लाइव। बहुत जल्दी लाइव आए के कोशिश करहूँ मैं। 29 झन वॉच करत हे, एमे 25 झन दिखात हे। चलो फिर लास्ट जो है 10 मिनट और रहिथन, ओकर बाद फिर लाइव बंद कर दूँ, है ना। तो 10 मिनट तक जितना झन भी जुड़ पाथे देखता हूँ, फिर नेक्स्ट देखता हूँ मैं कब आ पाहूँ लाइव तेला। हो सकथे कल, कल तो नहीं, पर कोशिश करहूँ मैं सैटरडे को या फिर संडे को, या फिर लाइव कुकिंग कर सकता हूँ मैं। अपना ख्याल रखना बेटा। धन्यवाद चाची, आपके मैसेज ना पहली शो नहीं होइस मोला, अभी शो होइस हे। अपना ख्याल रखना बेटा लिखे हो, बहुत बहुत धन्यवाद लाइव ला ज्वाइन करे बर, अउ आप मन के मया दुलार अउ सपोर्ट बर बहुत बहुत धन्यवाद। तो ये सहारे क्रिएशन से ही मोर पहचान के चाची हे। तो नमस्ते दीदी आरती, नमस्ते आरती, खुश रहो बेटा, कैसे हो? तो आरती भी ना उन्हीं की बेटी है और सब ने बहुत बहुत साथ दिया, सपोर्ट किया इस टाइम पर, तो बहुत ज़्यादा अच्छा लग रहा है। और चाची को देख करके, आरती को देख करके तो और भी मन खुश हो गया। एकदम मन उदास था ना, अच्छा नहीं लग रहा था और बार बार सबका कमेंट भी आ रहा था कि दीदी वीडियो क्यों नहीं आ रहा है करके। तो लाइव मैं सोची चाची की लाइव कर लेती हूँ थोड़ा देर। नमस्ते दीदी। और कौन कौन है, जल्दी जल्दी कमेंट कीजिए क्योंकि ज़्यादा देर नहीं रह पाऊंगी। राजेश, ध्यान रखना अपना। धन्यवाद बहन, धन्यवाद। बिल्कुल। क्या हुआ? काव्या हंस रही इधर। तो चलिए, धीरे धीरे लोग भी कम होते जा रहे हैं और मैं भी अपना लाइव जो है सोच रही हूँ कि अब बंद कर दूँ। तो चलिए, जितने लोग भी हैं, बारी बारी से सब जो है बाय बोलते जाइए, फिर मैं लाइव भी बंद कर पाऊँ। नहीं करूँ। ये है क्या? तो जितने भी लोग हैं, बहुत बहुत धन्यवाद अभी तक लाइव में बने रहे इसके लिए। तो चलिए, फिर से मैं लाइव करूँगी तो बता करके करूँगी ताकि और भी लोग जुड़ सके, है ना। तो ये लाइव यहीं तक के लिए था। बाय बाय सभी को, धन्यवाद ज्वाइन करने के लिए बहुत बहुत और सपोर्ट बनाए रखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। वाह, सहारे क्रिएशन।